के है बाबू, यो दिमाग खराब हो रहा है के? ए बेटा, खांसी उठ गई थी, सांस कोनी आंदा मन्ने कती। खांसी उठ गई थी, तन्ने इस बात का अच्छी ढाल बेरा है, तो भीतर बड़ना जरूरी है के? बेर में कोनी पड़्या जा? ए बेटा, मेरी दवाई देखूं था, मन्ने दवाई धरी थी मन्ने। इसने साफ कौन करेगा? के करे तमन्ना बेटा? पकड़ इसने। गंदे। नू कोनी बेरा कितना पोचा मारेगी, शर्म कोनी आंदी के? नौकर लाग रही थारी। ए बेटा, आज पाछे किते कोनी थूकूं। खांसी आ गई, मेरे उल्टी पड़न हो रही थी। आज पाछे थूकै तो जब गाने जब आड़े रहन दूंगी। बाहर निकल। ए बेटा, के कर? के कहूँ सूं? घेर में रह कर, कितनी बार कह रखे, समझ में कोनी आंदी तेरे? ए, ठीक सै बेटा। आ गाने मर ले, चला जा सीधा। बीमारी का घर मरीज। मेरे ना रांद भी कोनी कटती इसका, मरता भी कोनी। ए भगवान, किसा जमाना आ गया। बूढ़ा आदमी देख के तो कोई राजी कोनी। इनने के बूढ़ा कोनी होना। बाबू, रोण क्यों लग रहा है? बेटा, के रोण लग रहा? की बात होगी? अपना कर्म ने रोऊं सूं मैं। तो किमे बात भी होगी? अरे, मैं भीतर चला गया था, दवाई लेनी थी भाई, दवाई तो पाई कोनी। मन्ने थोड़ा थूक दिया, खांसी आ गई थी भाई। तमन्ना ने बहुत भूंडी सुनाई मेरे ताई। अरे बेटा, बाहर ताई धक्के मार दिए मेरा। तो बाबू, कम से कम मेरी तो बाट देख लेता, घर में बैठ जाता आराम से। बेटा, देर ताई धक्के मारे सैं, कती बाहर लिकाड़ दिया। रोवै ना बाबू। ना बेटा। न्यू कर, तू चल मेरे साथ। ना, मैं घेर में सूं और तमन्ना ने किमे ना कहिए बेटा। हैं? बाबू, किसी बात करे है? ना। तन्ने मेरे तो जन्म दे रखा है और उसने कोई बात नहीं बेटा, नादान सै, बालक सै। तो घर ने चल, तू चल, चल। ना, घर ने कोन जाऊं मैं। तू वो दवाई ढूंढ के मेरे घेर में ले आइए, ठीक सै ना? हाँ, जाऊं मैं, लेटूंगा। तमन्ना। बाबू तन्ने धक्के मार के घर तै बाहर काढ़या है, हैं? मैं क्यों धक्के मारै थी स्याणा, बावले हो गए के? तो मेरा बाबू झूठ बोल रहा है के? नू बता तू मन्ने, हैं? तो मैं झूठ बोलूं के? बाबू ने कह दी, थमने मान ली। मैं भी तो किमे कहण लाग रही हूँ कि मैं बातें ना हुई। अच्छा, तू नू मुंह उठा के चल पड़े बाबू। मेरी बात सुनो। एक तो आंगली दिखा के बात ना करे, आई बात ध्यान में? आंगली किसने दिखावै तू? तन्ने जब बात सुननी नहीं तो मार ले, चुप्पे हूं मैं। ले, मार, मार ना, मार। सात फेरे लेकर आ रही हूँ, तेरा हक बने है एक बार पूछण का, के बात होगी बता दे तू। पर ना, तेरे बाप की सुन ली, बहू की कौन सुनेगा? मेरा बाप झूठ ना बोले कदे भी, ठीक सै? उसकी आंखां में आंसू है ना, एक एक चीज की गवाही देने लग रहे थे। या बात ध्यान रख लिए। सही है, बाप के आंसू तो दिख गए, पर बहू की एक बार भी ना सुनी, सीधा आंधे मारण लाग गया। कम से कम एक बार पूछ तो लेंदा, अक के बात है कि बाबू नू क्यों कहण लाग रहा है? तेरा किमे फर्ज कोनी बनता के मेरे प्रति, अक मन्ने बचा के ल्या रहा है, मोल लेके आ रहा है? तो यार मैं के करता, बाबू रोण लाग रहा था और बाबू रोता देखता नी मेरा गुस्सा सिर चढ़ गया। अच्छा, इतना गुस्सा आवे तो मैं रोण लाग रही हूँ, मार देगा अपने बाप का थप्पड़, बता। उनका क्यूकर मार सकूं हूँ, वे मेरे बड़े हैं, मेरे आदर्श हैं। वही तो, वो तेरा बाप सै और मैं दूसरे घर तै आ रही हूँ। कोई बात ना स्याणा, तुम मारी कुटी जिसी भी रखोगे, रहना तो मन्ने इसे घर में है। मेरे माँ बाप होंदे तो मन्ने भी राह दिखता, कि मेरा भी एक दूसरा घर सै, मैं जा सकूं हूँ। भाई सै वो किसे कार का कोनी, जब थारी हिम्मत बण रही है ना, तो के मजाल नू मारते रहो और मैं पिटती रहूं, आड़ै ही पड़ी रहूं। तो बात के थी, मन्नै नू तो बता, के बात हुई थी थारे बीच में? किमे भी बात ना थी, मैं रसोई में रोटी बनाण लाग रही थी अर बाबू बिना खखारां चल्या गया। अर तमने तो बेरा ही है, चुन्नी चान्नी रहंदी कोन्या। मन्ने बस नू ही कही थी, बाबू आपका नू बिना बोले आणा रसोई में गलत है, किमे चाहिए था तो बाहर तै आवाज दे देंदे। इसे बात का बखेड़ा खड़ा कर दिया अर चुपचाप चले गए वो रात तै ही। मन्ने के बेरा आगे जाके के करे अर के ना। बस इतनी सी बात थी? तो गलती होगी, सॉरी। देख, कोई बात कोनी, देख, कान पकड़ के सॉरी बोल लूं यार, अनजाना में यार। जो मेरा मान सम्मान गया, उल्टा आ जाएगा के? मान सम्मान के गाम ने देखिए तू, अपने चार दीवार के भीतर की बात सै, आड़े गड़े दाब दी बात ने, आगे की बात आगे देखांगे। ठीक सै? ठीक सै। पर आगे तै ध्यान राखियो, किमे भी सवाल जवाब करण तै पहले पूछ जरूर लियो कि तन्ने यो काम करया है कि ना करया। ठीक सै, ठीक सै। एक बात और याद राखियो। हाँ। माँ बाप ही मर रहे हैं मेरे, संस्कार पूरे हैं। वो छो छो में हो गया था, नहीं तो मन्ने के तू बुरी लागे है। ठीक सै, कर ले काम। नू है, एक कप चाय बना दे, साथ बैठ के पी ले वहीं। हाँ, बनाऊँ। ठीक सै तो बना ले। अच्छा, आपके गेली नू करी, पर स्याणा, आपके कोई गलतफहमी हुई होगी, बहू इसी तो कोन्या। न्यू है भाई, हारी बीमारी घणे दिन की हो ने, तो दुख पाया माणस कह भी देवे, पर आप तो इब्बे बीमार होए सो। स्याणी, तन्ने ना बेरा, मन्ने देख्या उसका चंडाल रूप, धक्के मार के काढ्या हूँ भीतर तै, देहलियां धोरै छोड़्या हूँ ल्याके। अर एक बात बता, तेरे आगे मन्ने कदे झूठ बोली सै? हैं? फेर, अर बुढ़िया खातर मैं क्यों झूठ बोलूंगा? स्याणा, उसनै आए घणे दिन तो कोनी होए सै, मेरे या बात जच तो कोनी रही। स्याणी, तेरा जचो चाहे ना जचो, सच्चाई तो या है। स्याणी, मेरे गेली तो बहुत भुंडी बणी है। मैं चौधरी आदमी, दुनिया के फैसले करवांदा हांडूं, अर मेरे घर में बड़न का मैं चोर हो गया। देख, कौन सा जुल्म करया है मन्ने। स्याणा, अगर जे या बात है ना, तो मैं भी कोनी जाऊँ उड़ै। मैं अपणे गाभे आड़े ठा ल्याऊंगी और आपके गेल्या ही रहूंगी। ना स्याणी, तेरा रहणा जरूरी है उड़ै। ना, आप आड़ै और मैं ओड़ै। लुगाई का यो धर्म कोनी होता के ब्याह के आ जाओ अर बाळक जाम दो। ना, बुढ़ापे तक साथ देणा भी लुगाई का धर्म होया करे। स्याणी, दो रोटी टेम पे मिलेंगी तो खा लूंगा, ना तो मैं घर नै बड़ूं कोनी, आड़े मर जाऊंगा, आड़े पाप सार दूंगा अपने। स्याणा, मैं थारे गेली ए रहूंगी। अर आप पहले ही क्यां तै भुंडली सोचण लाग रहे सो। मैं बहू तै बात करूंगी, के बेरा किमे भारी बीमारी हो रही हो, चिड़चिड़ा दिमाग हो रहा हो, बात करूंगी, जद समाधान होगा बातां का। ठीक सै स्याणी, तेरी मर्जी है। तेरी, इस बुड्ढा नै तो लागै सारी बात बता दी, अर जै बुड्ढी भी इसकी ओड़ी होगी तो इसका इलाज कोनी होवे। बेटा तो कुकर कुकर तै नै मना लिया, पर बुड्ढी, बुड्ढी बाकस में नहीं आवैगी। तमन्ना, इसका कोई दूसरा रास्ता निकाल। देख ले स्याणी, जो वो करे वो कर लिए, मैं तो उस घर में पैर भी ना टेकूं। और वो भी बात करण की के जरूरत है? तो आप चिंता मत करो, मैं दवाई ल्याऊँ आपके खातर और गर्म पाणी ल्याऊँ। ठीक सै। ओह, दुनियादारी बदल गई, इज्जत ना रही इंसान की। किसा टेम आ गया बेरा ना। तमन्ना। हाँ माँ। ए तमन्ना। हाँ माँ। के करे बेटा? किमे ना, दूध ताता धरे थी। अच्छा। हाँ। खाल नै बिल्ली खिंडा गई थी दूध नै, थोड़ा ध्यान रखा कर बेटा। वो तो माँ गलती तै मैं भूल गई थी रसोई बंद करना, आज तै ध्यान रखूंगी। ये जानवरां का भरोसा थोड़ी ना होवै है। हाँ। कद मत आ जावै, कोई इंसान थोड़ी ना आवे। वो चाय बनानी थी के? ना बेटा, चाय तो कोनी पीणी। बेटा, मन्नै तेरे तै एक बात करनी थी। बता माँ। तेरा बाबू नै घेर में था और थारी कोई बात हुई थी के? ना, मैं तो घेर में गई भी ना हूँ। अर फिर किमे बात होगी तो मैं आप तै कहूंगी, थारा बेटा तै कहूंगी। बाबू तै तो कहण का कोई मतलब ही ना बनता ना माँ। अच्छा, थारी सच्ची में कोई बात कोनी हुई के? ना माँ, पर आप नू पूछण लाग रहे हो, मेरा कालजा धक धक करण लाग गया। के बात सै माँ? हे बेटी, चिंता ना करै, घणा दिमाग पर जोर ना गेर, अपना खाया पिया कर टाइम पे, अर मस्त रहा कर। फिर भी इतनी तो पागल मैं सूं कोन्या, अर ना मैं नादान कि मेरै चीज समझ में ना आवे। किमे तो बात सै माँ जो थम लकोण लाग रहे हो। मैं के लकोऊंगी तेरे आगे बात, अर तू मेरी बहू थोड़ी ना है, बेटी सै, अर बेटी आगे किसी बात लकोणी। बेटी, मैं तो नुए कहूँ हूँ, देख, मैं तेरी माँ हूँ और वो तेरा बाबू, ध्यान रख्या कर, ठीक सै ना? ठीक सै माँ। ठीक है, दूध गर्म करके ना और रसोई बंद कर दिए बेटा। इसनै भी तारे दिखाणे पड़ेंगे दिन में। नू अक्कल तो इसकै भी ना लागे। बहुत बढ़िया। के बात है? मुंह फेरे काम चल जाएगा के? बोल। और ना तो बोलो। के है? के चक्कर है? के चक्कर है? पीसे। फिर पीसे मिल जाएंगे फिर। कद? अरे तो दे दूंगा, आऊंगा जब दे दूंगा। अच्छा, तेरा बढ़िया काम है। जित्या उस दिन तो तू अगले दिन आके रुपये कट्टर दिन ही खिड़की ले गया। दे दूंगा, फिर के हो गया फिर? स्याणा ना बणै, समझ में आगी? पीसे दे की जरूरत है। और कित तै दे दूं जब सै कोनी जब? तो किसने कही थी खेलण की? और दे दूंगा जब कह तो दी। एक मिनट रुक। के है? हाँ, हाँ, हाँ। बढ़िया था। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। ओए, जान दे। अरे मार दे यार, छोटे। जान दे। तीसरा तेरा। जान दे, दे। जान दे, दे। चल, भाग जा। इब जानू ने। और जिस दिन रुपया हो ना, उस दिन ले जिए उल्टी। और 10 दिन का टाइम है, 11वें दिन या भी जागी। और हाथ टूटेंगे वे न्यारे। बेटा, गलत पंगा ले रहा, बता दी। मैं इनको हूँ, मन्नै एक के फोन करना है, तो किल्या में को भाजदा दिखेगा। टेम बताओगा, भाजता भुंडा कुण लागे है। बंदे मेरे कने भी कम ना है, देख लूंगा। ओले ना आगन ना, नी गेड़ की उरे मारूंगा बांगड़े। कोई ना, बता दूंगा मैं वो तो अपने आप। ले, आजा, मुंह ठा की ना। किवें ना है बस का तो जरूरी है के? ठीक सै, भाजदा चोर की लंगोटी सही। आगे फंसिए। घणी भुंडी बन गई यार या तो। आज तो खेत में गल पड़ी पकड़ी है, कल गाम में पकड़ेगा। मन करा हो जाए। पैसा का जुगाड़ तो करना पड़ेगा। इसको नहीं लूं। बेबे गंजा, बेबे देश कर दिया। मौसा मौसी तो मिले? ना बेबे, पीछे जा रहा हूँ मैं तो। आया जब व्रत मिला कोनी। फिर बेरा ना। फिर एकदम तो आ गया यार, तने बताई भी कोनी, फोन तो कर देता, तैयारी करके रखती। बेबे, इमरजेंसी इसी होगी, आना पड़ गया। के बात होगी? वही। सब ठीक तो सै? हाँ, ठीक सै, वो किमे रुपया की साथ दे। तन्ने रुपये क्यां में चाहगे? तो दिए ही थे। वो नौकरी की बात कर रहा हूँ, किमे तो उसते देने हैं, और किमे बेबे उधार हो रही है थोड़ी, और मैं कमाण लग जाऊंगा ना बेबे, तो पक्का वापस दे दूंगा। वापस देने वाली तो कोई बात कोनी भाई, पर कितने के रुपये चाहिए? बेबे, 50-60 हजार कर दे बेबे। 50। अच्छा ठीक सै, तू चिंता ना करे, मैं कर लूंगी बात और रुपये तेरे अकाउंट में पहुंच जाएंगे। कद कर देगी बेबे? तन्ने इब्बे चाहिए? हाँ, मन्ने इब्बे चाहिए बेबे। देख ले, घर ने धरे हों तो इब देते। भाई, घर ने तो रुपये कोन्या धरे, पर तेरा जीजा कह रहा था, अब कोई रुपये दे के जाओगा, जब मेरा गैल था वो दे गया होगा, तो भी मैं अलमारी में देख दूंगी। नहीं, इस तो 1-2 दिन का टाइम लगेगा भाई। बेबे, एक दो दिन तो रहने दे तू। अर मेरा अकाउंट भी माइनस में पड़्या है बेबे, काम कट हो जा। तू देख ले एक बार धरया हो तो। अच्छा ठीक सै, मैं देखूं, तावळ ना मचाओ, आराम तै बैठ जा। ठीक सै बेबे, देख के। खुद भी परेशान अर मन्ने भी राखै है। ले, रुपये धरे तो हैं, भाई की तो बात बनी जावेगी। फिर इन तै के जवाब देऊंगी? अब क्या बरत दिए मन्ने। बन गई बात। ले, तेरी तो किस्मत ही जोर की है। क्या ही चीज की मांग कर ले, सारी पूरी हो जाए। कितने रुपये हैं? जितने तने मांगे सैं उतने पूरे हैं, किमे न किमे फालतू बेशक हो, पर मेरी बात सुन, इन रुपया का जिक्रा ना करिए। ना बेबे, मैं कईं का जिक्रा ना करूं। हाँ, अर सीधा ना भाजिए, मिल के जाइए, तेरा जीजा तै भी, तेरा मौसी मौसी तै भी। फिर पीछे जाके आऊंगी। बेरा कोनी मन्ने घेर में सैं अक बाहर ने जा रहे हैं। बैठ जा थोड़ी देर, मैं इतने चाय बनाऊं सूं, आ जाएंगे। ए ना बेबे, मैं बताने तो लाग रहा, मन्ने, मैं बात करके आ रहा था, उसतै देना मन्ने। मन्ने खराब करके जावेगा तू? एक जणा तै तो मिल के जा, के कहेंगे, तेरा भाई आया अर मिल के भी कोनी गया। तो कोई होगा तो मिल लूंगा, नहीं तो कह दूंगा जल्दी में था, वो फिर आ जाएगा। ठीक। जाऊं सूं बेबे मैं, बहुत बहुत धन्यवाद बेबे। अरे, कसूती रेल बन रहा है, 1 मिनट का भी टेम नहीं इस धोरै। हाँ कुलदीप। अरे कुछ ना, ये सिरसे में लाइन बिछाने खातर ले जाऊँ लड़की। हाँ, हाँ, पेमेंट तो आ ली, जमा करवानी थी। कद? चल ठीक सै, मैं लेके आऊँ। सुना है के? पहले तो मन्ने कहा है रोटी बना दे गरम गरम, इब बनाई तो खुद छात पै आके बैठ गए, खानी कोनी? रोटी खाने का टाइम कोनी। तू एक काम कर, अलमारी में एक पेमेंट धरी है, वो पेमेंट लेके आ। तो कोई बात ना, नीचे तो चालो, रुपये बाद में ले लियो, खा लो रोटी। ठीक सै, चल। आ जा। अरे कितना टाइम लाओगी? ल्याऊं सूं। रोटी मैं आके खा लूंगा, तू पहले पैसे लिया, वो कमेटी वाले बाट देखण लाग रे मेरी। रुक जाओ ना। और रास्ता में ट्रैफिक मिल गया तो पंगा। लो, इतना आप ये रोटी खाओ और मैं ले आऊं। भगवान, मेरे कन इतना टाइम कोनी। कोई बात ना, दो गासियां कर लियो, मैं ही ल्याई रुपये काढ़ के। धरया करो उते सैं ना। हाँ, उत्ते हैं। इसके हर बार उल्टे काम सैं। जब रोटियां कहूंगा ना, जब पूरी बनाओगी, और पूरियां कहूंगा जब रोटी। तेरी भी अकल ठिकाणे कोनी। अकल मेरी नहीं, थारी ठिकाणे कोनी। किधर हैं रुपये? अरे वो आंधे माथे की लुगाई, बुढ़ापे तै तेरी पहले फूट ली के? मेरे तै छो में आण की जरूरत कोना, अपने आप पे जाके देख लो किधर है कितना। याद खुद कै कोनी रहंदी और गुस्सा मेरे पे तारना। ना खाणी तो दे औरां ने। भाई, तेरे तै नीच लुगाई नहीं देखी। अरे माणस के आगै तो रोटी ठाण लाग री तू। तो आप ही कहो कोनी खांदा मैं, रोटी बना के दे, रोटी बना के ल्याण लाग रही, पूरी कोनी खाओ तो। अरे अण नै छोड़ तू, अण नै फूक। अरे रुपया कित सै, रुपया? ने तसल्ली करनी पड़ेगी। एक मिनट। सुणदा भी कोनी। रुपये कड़े गए? कौन से रुपये? मेरे तै रुपये थोड़ी दिए थे आपने। और 80,000 रुपये थे। जो बाबू रुपये ले रहा था हाथ में, वे रुपये तो नहीं थे आपके? उन पर के नाम लिख रखा था? और कौन सी ले रहा था बाबू? मन्ने के बेरा, बाबू का हाथ में तीन गड्डी थी, 500 की, 200 की, और मेरे ध्यान तै 100 की। एक्शन। नू नू करता जाण लाग रहा था। बाबू? हाँ। और घर नै? हाँ। ना आंगनबाड़ी में। बाबू तो प्लाट में रह सै, घर नै बाबू का के काम है? क्यों, बाबू का घर कोनी? किसी ने मना कर रखी है आण तै? कबे भी आ जा है, कबे भी चले जा है। तू या चीज तन्नै मेरे तै पहले तो ना बताई। बताणा के था, पहले इसी बात भी ना हुई। मेरे तो सौदा समझ तै बाहर हो रहा है, इस घर में होण के लाग रहा है? देखो, मेरे तै किमी कहने की जरूरत ना है। मेरे हाथ में रपिये दिए होंदे तो मेरे पे मांगते। और उस दिन बाद में ना तो मैं थारा बाबू ने किमी कहूँ और ना मैं बोलूँ, फिर चाहे वो किम्मे करते हो और किम्मे ना करते हो, बिना फालतू की भड़क। बापू ने इतने रुपये क्यां में चाहगे? चल बापू, तसल्ली कर लूंगा। नहीं, सारा खांड का खांड पाणी पाणी होगा। मारया गया। जै किते बाबू ने बरत दिए होंगे ना, ना सोचेगा। बुढ़ापे में पता नहीं के के करना पड़ेगा। हे भगवान। बाबू। हाँ बेटा। वो पेमेंट लेके आया था, दियो वा। और आपने क्यां में चाहगी? पेमेंट? हाँ। कौन सी पेमेंट की बात कर रहे बेटा? के बात कर रहे बाबू? घर तै जो लेके आया था 80,000 रुपये, वे मेरी कमेटी के थे, घर के ना थे मेरे। मैं तो सपने में भी ना जांदा घर नै, पीसे लेण की तो बहुत दूर की बात है। बाबू, नू नाटा काम ना चाले, मेरी तो इसी तिसी होगी। देख भाई, मेरा दिमाग खराब ना करे, घर नै चला जा, उड़े टोह ले। बाबू, दिमाग खराब मेरा ना करे, नू काम ना चाले नाटे तै। पैसे लेकर तो पैसे दे मेरे। अरे कौन से पीसे? आधी बात करने लग रहा है। अरे छोरा, के बात होगी? माँ, कमेटी आले के रुपये थे 80,000, बाबू लेकर आया था, अरे नाटा है। तेरा बाबू लेकर आया सै? हाँ। बावला हो रहा है के? तेरा बाबू तो कद्दे कोन जांदा घर नै। सच्ची बेटा, मैं झूठ कोन बोलता। माँ, देख, मार्केट में मेरी इज्जत सै, और सारे कमेटी आले मेरे पे इतना भरोसा करे हैं, और जै यो कांड हो गया ना, भगवान कसम मैं तो मलियामेट हो जाएगा। मेरी बात सुन, इज्जत म्हारी भी सै, और हम तेरी इज्जत माटी में ना मिलाते। उड़े जाके देख ले, उड़े धरे होंगे, धरती कोनी खाई उनने। ना, मैं तेरे आगे झूठ क्यों बोलूंगा? आज भी तेरा है, तड़के भी तेरा है, और मन्ने जरूरत पड़ेगी तेरे मांग लूंगा मैं। तो तमन्ना इन्ने नाटगी, इन्ने थम नाटगे, और मरणा मेरा हो गया। भाई, धर के भूल गई होगी, छो मना आवे, आराम से जा। धरे तो मन्ने सै, उन तो धरे कोनी। फिर तू देख ने। एक बार ठंडा दिमाग से सोच, कित धरे सै बेटा? नू देख, अलमारी में धरे, तन्ने तजूरी में धर दिए। बाबू, मेरी आदत कोनी, किते अखबारां तले दे दिया, किते सोफा तले दे दिया। मेरा एक ठिकाना है, अलमारी का लॉकर, और उत्ते थे, उत्ते धरे थे मैंने। तो पीसे ने कौन खा गया भाई? घर खा गया, अक जमीन खा गई? नू तो देख ले, मैं तो जांदा ही कोनी बेटा, तेरी सू लागे, मेरा एक बेटा है। फिर पीसे स्याणा नू तो घर तै कोन जावे। तो स्याणी, उनका पां थोड़ी ना लागे। इस बात का मेरे पे के जवाब सै, नू बता। और फोन पर फोन आने लग रहे हैं अगले के, आजा भाई, आजा भाई, सारे बंदे इकट्ठे हो रहे हैं। स्याणी, एक बार तू गेली चली जा, टुआ दे। देख, मैं तो अपनी कसम तोड़ता नहीं। जिस दिन तमन्ना नू कही ने, बाबू मेरी गलती होगी, उस दिन देहळ के भीतर टेकूंगा पैर। ठीक सै, चिंता ना, चल बेटा। चल लिया। के चल रहा है इस घर में, बेरा ना पड़ता मन्ने तो। चिंता ना करे स्याणा, मैं जाऊं, मैं टुआऊं। बालक सै, धर दिए होंगे नूंगे नांगे। इब रुपया के भी इल्जाम लागण लागे के? अरे दो टुकड़ा खाओ, हाँ, वो भी टेम पे। स्याणा क्यों चिंता कर रहा है? मन्ने तेरे ते एक बात कह रखी, भूंडली मत सोचा करता है। ठीक सै स्याणी, तू आज एक बार तू गेली गया हो। ठीक सै। के हो गया इस छोरे का? या बहू ने तोड़ सुन नहीं कर दी। तमन्ना। डरा दिया के? डरण की बात है, मनोज का एक्सीडेंट हो गया। अब मेरे भाई का? हाँ, तेरे भाई का। क्यूकर, के हो गया? ठीक तो है ना वो? बेरा कोनी कित जावा था मोटरसाइकिल के ऊपर कहीं गैल, और कोई अनजान साधन टक्कर मार गया। जब आपने इतनी बातां का बेरा है तो आड़े के करण आए हो? उसके धोरे क्यों कोनी गए? मैं भी चालूंगी, चालो। अरे मनोज तो मेरे दोस्त ने एडमिट करवा दिया, मैं उड़ा के करता, मैं रपिये लेने खातर आया सूं। रुपये? अरे तू टेंशन ना ले, रुपया का इंतजाम मैंने कर रखा है, ठीक सै? मैं भी चालूंगी। ना ना, तन्ने नहीं जाना, तू अड़े रह, मैं जाऊं। तो फोन करते बताते रहियो। ठीक सै। हे भगवान, सब किमी सही करिए। मेरे धोरे तो मेरा भाई ही है और किसे का सहारा कोनी। जै इसका किम्मे हो गया तो मन्ने सहारा देणिया कोई कोनी। माँ। माँ, मेरे भाई का एक्सीडेंट हो गया। बस बेटी, हमने बेरा है, तेरे भाई का एक्सीडेंट हो गया और उसके धोरे रपिये भेज दिए हमने। रुपये भेज दिए? हाँ बेटा, चिंता ना करे, उसका सारा इलाज हो जाएगा। रपिये तो थे कोनी माँ। बेटा, जो गाम में तेरा दादा लाई मकान पड़ा था ना थारा, वो बेच दिया हमने। एक बात बता, इंसान की जिंदगी तै बढ़कर रुपये थोड़ी ना है। जिंदे जागदे रहेंगे तो मकान तो और आ जाएंगे। अर भी बेटा, थारा हिस्सा सब्जी में, हमने के करना है? हमने तो टाइम पे दो रोटी चाहिए। आड़े खावां, चाहे घर ने खावां, म्हारा तो बुढ़ापा आ गया, घेर में रह लेवांगे। दोनों मियाँ बीबी हाँ, एक दूसरे का सहारा है बेटा। तू राजी रह, चिंता ना करे तू क्यां चीज की। बाबू, माँ, बहुत बड़ी गलती हुई है मेरे ते, मन्ने माफ कर दो। ए बेटा, किसी बात करे, अपने बेटे बेटे किसी ने बुरे लागे हैं? अब म्हारे एक आँख तू सै, एक आँख राज सै, म्हारे और के सै? तमने तो या बात सोच ली, पर मन्ने तो ना सोची ना। तम ही मेरे माँ बाप हो। अरे, मेरी बुद्धि भ्रष्ट हो गई थी बाबू। बेटा। मन्ने तो नू और सोचनी चाहिए। अक तेरी किस्मत देख कितनी बढ़िया है, तेरे खुद के माँ बाप तो कोनी, पर इनका तो मान सम्मान राखूं। कोई बात नहीं पर बेटा। मन्ने कोनी राख्या बाबू, मन्ने माफ कर दिया। ना बेटा, ना, ना बेटा, ना। देख, खराब नहीं बेटा, देख, कोई बात नहीं, हम रहे तेरे माँ बाप, तू क्यों चिंता करे? जब तक हम जीवां, इतने तेरे गेली सां। माँ, मन्ने इब तक जितनी भी गलती करी, वे जानबूझ के और चालाकी ते करी। मन्ने उन खातर माफ कर सको तो कर दियो, नहीं तो जो सजा देओगे मन्ने मंजूर है। पर हाँ, आगे तो मेरी तरफ ते कोई शिकायत का मौका ना मिलेगा थमने। बेटा, हम कौन होवां तन्ने सजा देण आले? हम तो सिर्फ आशीर्वाद दे सकां हां। माँ बाप से सिर्फ हाथ धर सके हैं बेटी। अर मन्ने एक बात पहले भी कही थी, तू मेरी बहू नी, बेटी सै, तेरी इस घर की इज्जत है। चिंता ना करे, रोवे ना। फूलो फलो, खुश रहो बेटा। या जिंदगी के बेरा कै दिन की है। सासू ससुरे एक माँ बाप ही हों, कोई समझे तो। बाबू, जब आप घरां चालोगे तो मैं मानूंगी कि तम दोनों ने मेरे ते माफ कर दिया। अर एक बात और, थारा बेटा आगे जिक्रा ना करियो इन सारी चीजां का, मेरा घर टूट जाएगा। ना बेटा। जिक्रा करना होता ना बेटी, तो तेरे बाबू ने पहलड़े दिन बता दी थी। अर तन्ने बेरा है, ये जो बाल है ना, धूप में सफेद ना कर राखे, सारी सच्चाई ने ठोड़ पड़ी दिखे है। उसे दिन पड़वा देती मैं घर ने, पर मन्ने बेरा है, एक सासू ससुरे होवे हैं ना, वे घर ने बचा भी सके हैं और उजाड़ भी सके हैं। बालकां की छोटी मोटी गलती माफ भी करनी चाहिए। चलो तो। स्याणा, घर ने चलो। चल। चल बेटी। राजी राजी चल। और तेरे भाई ने ना आड़े बुला लिए, क्यां चीज की चिंता ना करिए, हम करांगे उसकी सेवा पानी, ठीक हो जाएगा वो। ठीक है, रोड पर तो टेम सिर ठा लिया और टेम सिर हॉस्पिटल में दाखिल करवा दिया, नी बेरा के होना था। सही कहे बेटा, आजकल तो लोग चोट फेट मार के चले जावे हैं, पीछे मुड़ के देखे ही कोनी। माणस मर रहे है के जीवे है, बता, उनने के कोई कुछ कहवे सै, अगर उनने अस्पताल में पहुंचाया हुआ तो। माँ, एकला उनकी गलती कोनी, गलती इनकी भी सै, ये तो मोटरसाइकिल पूरी धुनावे हैं। अरे बेटा, ये क्यों करो हो? होनी बलवान हो है, उनकी टलगी ने। बात होने की कोनी होंदी जी। आजकल के बालकां ने सोचना चाहिए कि हाँ, हम आराम तै साधन चलावां, पर ना, खींच के लेके जावांगे, जो बेरा नी कठे पहुंचेंगे। हाँ भाई, तेरे तै कितनी बार कह रखी है, मोटरसाइकिल आराम चलाया कर तू। मैं ना चला रहा था जी, दूसरा चला रहा था। तो आराम तै तू लेट जा भाई। ए जी, जी, दर्द हो। तकिया तकिया ले दे बेटा इसने। भाई, देख, ये तो फ्रॉड छोड़। ना, ना, डॉक्टर तकिया खातर मना कर रखी है। अच्छा, अच्छा। हाँ, न्यू रीढ़ की हड्डी बल आ जाएगा। बेबे, बहुत मुश्किल तै बच्या हूँ मैं। मन तो सब किमी घूम गया था मेरा, सारे याद आ गए थे मेरे। अर फेर तो सीधी हॉस्पिटल में आँख खुली। मैं आज के बाद में कोई ऐसा काम नहीं करूँगा जिसते थाने कोई दिक्कत हो। अर मैं एक दिन जरूर कामयाब होके दिखाऊंगा अर थारा नाम जरूर रोशन करूंगा। भाई, तन्ने कामयाब होण की सोची, या तो तेरी बहुत बड्डी बात सै, पर तू अपना ध्यान राख्या कर। जै तेरे किमी हो गया तो तेरी भाण का कोई कोनी, कोई कोनी रे। बस बेबे, इब रुआ के मानेगी के? बेटा, हल्दी वाला दूध ल्या दे। अच्छा, बना के घी गेर लिए बेटा तू। ठीक है, ले आऊं। हाँ, हाँ। अरे बेटा, दवाई दुई रह रही, तो वे भी दे। थोड़ा पानी पकड़ा दो ना जी। जा बेटा, इब तो इसकी सेवा करनी पड़ेगी तने। देख। थोड़ा नुआया कर लिए, एकदम ठंडा है ना गड्ढा में। ना, ना। चिंता ना करे बेटा, तू ठीक हो जाएगा। कोई बात नहीं लाडला, भगवान ने दूसरा जन्म दिया है। ले, आ कर।